छोटा छोटा जो पेड़वा देख रहा ना, ई सब के पेड़वा पर एक वो पुतला बनल पंछी के। बढ़िया। यहाँ पर यार, कितना बढ़िया बना हुआ है। चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन घंटी को दबा दीजिए। तो चलिए, करते हैं वीडियो को स्टार्ट। बाप रे, सीढ़ी हो बड़ी ऊंचा। भैया, देखा, चढ़ी थी हमनी कहाँ और या और या। ए देखो, कितना खड़ा सीढ़ी हो भैया, एकरा ऊपर जाए ला हो। तो चली थी और हमें हमर बेटवा एगो साथ में। ए देखा बेटवा और छोटका बेटवा उधर हो। अच्छा, देखो, आज त्योहार का दिन, छुट्टी का दिन हो, त्योहार का दिन, यही चलते ज़्यादा। देखा भाई, कुबेर धाम। भैया, अंदर से घूम घाम के चल लियो, सब देवी देवता के दर्शन कर ले लियो। अब देखा जाए थे दूसरा जगह। भाई, हम लोग लंगड़ में आ गए हैं। देखिए, लंगड़ में हम लोग खाना खाए हैं। ये देखिए भाई, क्या क्या खाना मिला है। ऋषभ, क्या खा रहा हाँ? कुबेर धाम में कितना अच्छा सुविधा पानी के दिल के भैया। देखो, यहाँ पर ठंडा पानी की सुविधा है, ये देखो, और यहाँ पर इन नॉर्मल पानी की सुविधा है और यहाँ पर हाथ धोवे की सुविधा है। भैया, हम लोग कुबेर भंडार में खाना उना खा के निकल चुकलियो है। बढ़िया से लंगड़ में खाना खा लियो। रोटी, चावल, सब्जी, दाल और खीर हलो। खा के हनी सब निकल लियो। अब जीवो गाड़ी के पास। अब यहाँ से आगे जीवो दूसरा जगह। चलो भैया, तो हम कुबेर धाम से छूट करके नीलकंठ धाम चला है। ये देखिए, अब एंट्री मारे हैं गेट पर। ये है अंदर का नज़ारा है। देखिए, कितना बेहतरीन है, बड़ा बढ़िया हो भैया, देखने में अच्छा लग रहा है। स्वामी नारायण गुरुकुल, राजकोट, राजस्थान। तीन गो रोड हो, एगो इधर हो, एगो इधर हो, एगो हिया। इधर ऐसे बनल हो, इधर ऐसे बनल। बड़ा है तुम, बढ़िया नजर आवी तो देखे में। देखो, छोटा सा जहाज बनल हो। ये देखो, गाड़ी तो बहुत लगल भैया, एक मतलब बहुत बढ़िया। ये देख। तो भैया, हमनी सब चले लियो नीलकंठ धाम। बड़ी तेज भूख लगल हलो, तो हमनी सब खाना उना खा करके लिट्टी सब्जी रेडी हो चुकलियो है। अब जेबो अंदर। देखा, अंदर जेबो, टिकट हो, शायद टिकट लगा हो, पता नहीं कितना का लगा हो, अभी गेलियो नहीं है। तो जाके टिकट लेबो, ओकर बाद जेबो अंदर। और ये अभी हो गाड़ी पार्किंग गार्डन। देखा, गाड़ी यहाँ पार्किंग हुआ हो। ये देखो, अब बड़ा बेहतरीन बनल हो भैया। और छोटा छोटा जो पेड़वा देख रहा ना, ई सब के पेड़वा पर एक वो पुतला बनल हो पंछी के। बड़ी अच्छा अच्छा पंछी के पुतला बनल हो, ये देखावी थी। ये देखा, यहाँ पर आवा अब बेटा। और देख, हमार बेटियों भी साथ साथ घूम रहा हमरा साथे और बाकी सब फैमिली वहाँ हाथ। और ये देखो, ये देखो, ये देखो, पेड़वा पर बनल। ये देखो पंछी। और बहुत वैसन ऐसन बहुत सारा पेड़ बनल हो। देखो, वहाँ भी है और सब पर कोई ना कोई पंछी के पुतला बनल हो भैया। ये देखो, अब बहुत अच्छा पार्किंग बनल है, फर्स्ट क्लास। यहाँ खाली गाड़ी लगा हो, गाड़ी गाड़ी पार्किंग हो। ये देखो, ये देखो, यहाँ भी, यहाँ भी देखो, हर पेड़वे पर तोरा पुतला नजर आई तो पंछी के। देखो, रिक्शा भी पार्किंग हो भाई, फोर व्हीलर, मतलब कोई भी गाड़ी हो, यहाँ पार्किंग वाला गाड़ी है। और बाद वो देखा, वो गेट हो, वहाँ से मनी जेबो टिकट लेकर के अंदर। और अंदर के नज़ारा कैसन हो भैया, वो भी देखेबो। हम कभी यहाँ नहीं लियो, पहली बार लियो है। और एगो ऐसने टू हो स्वामी नारायण मंदिर, जो कि हम रहियो जहाँ से नज़दीक हो, तो वहाँ हम गेलियो कई बार। वहाँ 100 रुपया शायद टिकट हो, तो उसी तरह से ये भी शायद बनल हो तो, लेकिन उससे बतावा थन भैया कि बहुत बेहतर है, उससे ज़्यादा बढ़िया बनल है और ज़्यादा अच्छा भी लगा है। तो चला, देखा, अभी सब फैमिली वहाँ बैठल हथुन और वहाँ थोड़ा सा रेस्ट करके। फिर जेबो। ठीक है, देखो यहाँ कोची क्या है बेटा। अरे रिया गाड़ी चलाओ बढ़िया से। देखो यहाँ पर देखो कोची के हर पेड़ पर कुछ न कुछ पंछी के मिलते चित्र भैया। देखा वो एगो वहाँ, और यहाँ देखो कुछ लिखल है, पता ना कुछ ये स्कूल है, पता कुछ है यहाँ ये जो बनल है। इस तरह का नज़ारा हो यहाँ के पार्किंग के। और काफ़ी दूर हो भैया, हम जहाँ रही हो वहाँ से ना भैया रहथुन, वहाँ से हम सुबह 6 बजे 7 बजे के लगभग निकलियो है और तब जाके आज अभी करीब 1 बज रहा है, 1 डेढ़, अभी जाके पहुँच लियो। तो सोच लो कितना दूर है। और हम रही हो जहाँ से तो और काफ़ी दूर हो, तो कहा कि हम रही हो जहाँ से 3-4 घंटा लगाओ भैया के पास आवे में। तो भैया, वीडियो में लास्ट तक बनल रहिए, देखिए हमारे वीडियो को और चैनलवा के अगर सब्सक्राइब नहीं कर ले तो कर दिया। अंदर वाला सीन देखेबो, अंदर कोची कोची हो, तो वीडियो में बनल रहिए, ठीक है। और देखा आरओ के पानी यहाँ पर आवा हो, जहाँ तहाँ आरओ के पानी। ये देखो, पानी भर रहा है। फर्स्ट क्लास पानी के सुविधा भी दिले हो। और इस लाइन में यहाँ से वहाँ तक कम से कम दूगो लगल हो ऐसा पानी भरे वाला स्टोर। यहाँ से पानी भर सका, पी सका। देखो, भर रहे गलती, ये देखो। तो और ये यहाँ कुछ है भैया, यहाँ देखा ये। आओ तो बेटा, आ जा, आ जा, आ जा। यहाँ दिखावे भैया, एगो और गेट नजर आवे रहलो है। देखियो यहाँ कोची हो, बहुत सारा लोग वहाँ से निकल रहे हैं भैया। मगहिया भाषा में अब हम बना रही वीडियो, का है कि हिंदी बनावल शायद बनेबो कभी कभी हिंदी जो समझ में तो, पर हमरा चॉइस ज़्यादा तक मगहिया ठीक लगा हो, काहे कि हमर मगहिया बोलबो तो साथ में हमर मेहरारू भी बोलते थुन। हमार मेहरारू के बोले ना वो हिंदी, एकदम देहात के हो, समझल ना? तो यही वजह से ओकरा साथे हमरा मगही बोले पड़ा। ये देखो, ये हो छपा छप बच्चे लोग के नहाए के यहाँ स्विमिंग हो भाई, स्विमिंग करे के अथी हो, गार्डन बोला ना, नहाए वाला, वॉशिंग बोला ना बच्चे लोग के। तो देखा ही हो, अंदर जा कर के परमिशन मिलतो तो अंदर की वीडियो दिखावा ही हो। टिकट लगतो यहाँ, यहाँ भी शायद टिकट लगतो। यहाँ गार्डन हो तो पता ना, देखा ही हो, अंदर चल के देखा ही। चल दो बेटा, अंदर का है भैया, अंदर जाना मना हो। ये देखो, साफ बोर्ड लगे हो जा पड़ी, स्टॉप, नो एंट्री। ठीक है, तो यहाँ से चला ही हो वापस। अब जहाँ हालियो वहीं चला ही हो, हमार रियो के लेके चले हो। हालांकि अंदर में देखो, गार्डन टाइप से है, झूला वूला है, ये सब बनल हो। ठीक है, चला भैया, तो आगे दिखावा ही हो वहाँ का नज़ारा, जहाँ के लिए काफ़ी देर से इंतज़ार कर रहा है मनुष्य। यहाँ पर यार कितना बढ़िया बना हुआ है, ये देखिए, हाथी मेन गेट बना हुआ है भाई इसका। और पता नहीं, अंदर का टिकट लगता है, टिकट खिड़की इधर है, तो इधर का देखते हैं पहले नज़ारा। ये क्या है? ये देखिए, ये देखिए भाई। चलो चलो चलो, ये देखिए, ऊपर से दिखाते हैं आप लोग को, कितना बढ़िया बना हुआ है भाई, बहुत अच्छा है भाई बना हुआ। और ये देखिए, ये देखिए, अरे वाह, क्या बात है भाई, क्या बात है! ये देखिए, ये देखिए, कितना मस्त बना हुआ है। ये देखिए, अरे वाह, ये देखिए, ये देखिए भाई, पता नहीं क्या मालूम, कृष्ण भगवान का रथ है, अर्जुन का रथ है, किसका रथ है। बैल बना हुआ है फर्स्ट क्लास का। ये देखिए, कितना बढ़िया बना हुआ है। ये देखिए, ये कौन है, आप ही लोग बताइए। और ये जो रथ पे बैठे हुए हैं, ये देखिए, उस पर टिकट माटे यहाँ। और इधर का नज़ारा देखिए, कितना ज़बरदस्त है।